हेलो, हाँ बेबी। अरे अतना चिखला पानी में कहाँ जाबो तहूँ? अरे समझस नहीं ना तेहर बेबी। अरे, हेलो भाई। अरे हाँ भाई, बता भाई। कैसे है सर? बढ़िया, बढ़िया। का हो गे? अरे देख, एक मिनट रुक, हाँ, एक मिनट रुक जा। कॉल कर रहिस यार मोर गर्लफ्रेंड। कैसे? अरे बोलत हे घूमे ला जाबो, अतना चिखला पानी में कहाँ लेके जाओं, मोला समझ नहीं आत यार। हाँ, बात तो तैं सही कहत हस, लेकिन एक आइडिया है मोर पास। बता ना यार। अरे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एक ठो नवा फिल्म आथे। कौन सा फिल्म यार? जवानी जिंदाबाद। ऐसे का? हाँ, ये लगत हे अपन 23 अगस्त के। 23 अगस्त के? हाँ, छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में। दिखा के ले आऊँ का? हाँ, जा बे, टिकट बुक कर ले, जा जल्दी से। चल, त मैं आता हूँ, मैं टिकट बुक करके आता हूँ, हाँ, हाँ, जल्दी जा, इसमें पूरा फुल हो जाए टिकट। हाँ, ठीक है, चल। हाँ। ट्रेलर आ गे हे का तो? हाँ, ट्रेलर आ गे हे। हाँ, चल, ठीक है, आता हूँ मैं, ठीक है। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एक ठो नवा कहानी लेकर आवत हवे। फिल्म के जो है लेखक है और निर्देशक बात करबो तो गंगा सागर पांडा जी है, और फिल्म के प्रोड्यूसर के बात करबो तो राधे श्याम और पवन कुमार सिंह है। ये दोनों जने मिल के जो है फिल्म ला लेकर आथे। जी हाँ संगवारी हो, और फिल्म के बात करबो हीरो हीरोइन के, तो आप मन ला मैं बताना चाहत हूँ, एमे के हीरो है संगवारी हो आकाश सोनी भैया और सुमन पटनायक और हमर सर पूरन गिरी सर। अतना जल्दी तैं ट्रेलर कैसे देखे? हाँ, देख के आ गेंव ना भाई मैं यार, टिकट घलो बुक हो गे। अरे वाह यार। हाँ, हाँ। त एक्टर मन के बता देत हूँ, पूरा मंजे हुए कलाकार मन हावे हैं। पुष्पेंद्र सिंह ठाकुर जी है, हाँ, हाँ। संजय महानंद है, हाँ, हाँ। और बहुत सारे कलाकार मन हावे संगवारी हो। जी हाँ संगवारी, पूरा मंजे हुए कलाकार है। और फिल्म के जो है गीत संगीत के बात करबो तो तोर पता है का? हाँ। तो बता ना तैं। सुनील सोनी सर, हाँ, गीत लेके आए हो, अनुपमा मिश्रा जी हवे। जी हाँ संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में इखर मन के जो गाना है एकदम सुपर हिट सुपर हिट, सुपर डुपर हिट चलत हे संगवारी हो। मन के जो गाना है आ चुके हैं, आप मन सुने भी होइहा। देखो, सुनो और मया दुलार दव संगवारी हो। और 23 अगस्त के जो है फिल्म देखे बर जरूर जाहू। और ट्रेलर आ चुके हैं, ट्रेलर देख लो और मया दुलार देते रहो संगवारी हो। बहुत बहुत धन्यवाद। अरे, मोर बुक कर दे यार, टिकट यार नहीं हुए बुक। तो चल ना जी, कर दे। अरे चलता हूँ, मोर बुक कर। बइहा बनाबे का, बइहा बनाबे। और संगवारी हो, एक ठो तो बात बताय ल भूल ही गे रहेंव, फिल्म के जो है डीओपी है सुखी है। तो संगवारी हो, आप मन भी सुखी रहा और मोर चैनल ला जो दिखत हे ओला सब्सक्राइब कर लो, काबर कि नया नया खबर लेके आत रहिथंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।